अच्छा, छत्तीसगढ़ी फिल्म के सबसे बड़े दुश्मन कौन है? छत्तीसगढ़ी फिल्मी के दुश्मन तो छत्तीसगढ़िया मन ही है। अच्छा भाई, तोर पैसा छुटाइस? नहीं छुटाइस भाई, ना कोई सीन है, ना कहानी है, ना कुछ कहा, समझे नहीं इस पिक्चर को। आप मन के हिसाब से छत्तीसगढ़ी फिल्म ज्यादा ना चले के कारण का हो सकत है? तो आवा जानथन आज के वीडियो मा, वीडियो ला पूरा देखू संगवारी हो, का जवाब आथे। जवाब ला तो मैं जानत हूँ, लेकिन जनता मन के राय ला जानना जरूरी है। यही हमन के दाई ददा है, जेमन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ात हे। छत्तीसगढ़ी फिल्म ना चले के कारण तोर हिसाब से का है गा? अब बोला, हमन छत्तीसगढ़ी बहुत कम देखेन भाई। हाँ। तेकर से बता नहीं पाऊँ। हाँ। अंकल जी, मेरे मन में एक सवाल है। हाँ, बताइए। बताइए। अच्छा, बताएंगे? हाँ, जरूर। छत्तीसगढ़ी फिल्म ज्यादा न चलने के कारण आपके हिसाब से क्या कारण हो सकता है? छत्तीसगढ़ी में गोठियाहूँ ते छत्तीसगढ़ी के फिल्म के बारे में पूछत हस। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ी बहुत ही संस्कृति प्रधान प्रदेश है। लोग मन छत्तीसगढ़ी बोलने बर शर्माथे। सब जन ला छत्तीसगढ़ में अभिमान होना चाहिए, उमन ला गर्व होना चाहिए। अउ मोला ऐसे लगथे, छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़ के फिल्म, जैसे पिक्चर है, तेला देखे बर, मैं अभी पिक्चर देख के निकलत हूँ। हाँ। पिक्चर के नाम जान लेवे का, अतेक सुंदर पिक्चर है, मैं देख के गदगद हो गया हूँ। ऐसे पिक्चर है कि जैसे मुंबई के जो बॉलीवुड के पिक्चर है, एक लाइन में बताओ ना, वो लेना है इंटरव्यू। अच्छा। सब चल दी फिर। अच्छा। अच्छा, छत्तीसगढ़ी फिल्म के सबसे बड़े दुश्मन कौन है? छत्तीसगढ़ी फिल्मी के दुश्मन तो छत्तीसगढ़िया मन ही है। वो मन छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे के बजाय हिंदी पिक्चर ला देखत हे, इंग्लिश ला देखत हे, वही मन दुश्मन। हाँ भैया, आप मन के हिसाब से छत्तीसगढ़ी फिल्म ज्यादा न चले के कारण का हो सकत है? पब्लिक ला हिंदी पिक्चर ज्यादा पसंद आता है, मगर छत्तीसगढ़िया ला अपन छत्तीसगढ़ के पूरा जो पिक्चर बनत हे, ओला अच्छा से देखना चाहिए, ताकि ओकर मनोभाव बढ़े और उत्साह बढ़े ओकर, ताकि पब्लिक ह अपन छत्तीसगढ़ के जो मान मर्यादा है, अपन जो बोला जाए कि जो कला है यहाँ के, वो सब जाने और अपन भी थोड़ा सा छत्तीसगढ़ के नाम भी आगे आए पिक्चर में। जैसे अच्छा। साउथ में जैसे। वो तो बड़ी बजट का फिल्म है। अच्छा, आपके हिसाब से छत्तीसगढ़ी फिल्म का सबसे बड़ा दुश्मन कौन है? इसके लिए, इसकी तो जानकारी इतना मेरे को नहीं है, कौन दुश्मन है, कौन दोस्त है। जैसे कि ऑप्शन है मेरे पास, कहानी, प्रचार, डायरेक्शन में कमी, फिल्मों में कोई कमी नजर। सबसे बड़ी कमी तो मेरे को डायरेक्शन का लग रहा है कि हिंदी अच्छा, थोड़ा जल्दी बोलो ना चाचा, उधर भी जाना है यार। चलो ठीक है, इतना है। अच्छा, इतना ही है। क्या बोला तूने? अच्छा भाई, तोर पैसा छुटाइस? नहीं छुटाइस भाई, ना कोई सीन है, ना कहानी है, ना कुछ कहा, समझे नहीं इस पिक्चर को। अच्छा, तो छत्तीसगढ़ी फिल्म के ना चले के कारण का हो सकत है भाई? ना गाना है, ना कहानी है, ना अच्छा से पिक्चर में वो डेवलपमेंट कुछ है ही नहीं ओमा। आने वाला फिल्म ला का बोलना चाहबे, फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला? मतलब समझदारी होना चाहिए कि छत्तीसगढ़ में रह के भी इतना नहीं है कर पाते, अच्छा से शूटिंग नहीं कर पाते। ते हाँ का? देखे यार, मगर मोला मजा नहीं आइस भाई। मोला स्टोरी से लेकर, सुन ना, गाना तक मजा नहीं आए। मैं बीच में ना इतना एक ठो ऐसे कार्टून आते नहीं, हाँ। जैसे गाना कार्टून नहीं आते, वैसे टाइप के गाना भी चलना चाहिए। ग्राफिक, हाँ, कोई कुछ नहीं यार, कब खत्म होते, कब चालू होते, पता नहीं चले। मतलब एकर से मोर ये समझ आत हे कका हो, हाँ। मतलब असना मा दर्शक के भरोसा टूटथे। टूटथे ना का? और जो आने वाला फिल्म है, हाँ। ओमा पब्लिक नहीं पहुंच पाए, ताकि वो अच्छा फिल्म रही तो आदमी के मन भावना वही हो जाथे, है ना? हाँ। पब्लिक ही देखे अंदर खाली 25 से 30 आदमी खाली। नहीं, मजा नहीं ना बेटा, मैं दिल से बोलता हूँ। नहीं, वो जरूरी है। अभी ये तो आथे तोर वो पिक्चर लोकपाल लोग, हाँ। देखबे कतका भीड़ रही तेला। तो ये रहिस हे संगवारी हो, छोट अकन गोठ बात, श्याम टाकीज रायपुर में पहुंचे रहे हों, पब्लिक रिव्यू करे हंव अउ मोर मन के जो सवाल रहिस ओला पूछे हंव। अच्छा करे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म फिल्म तो बनत हे, लेकिन चले के ना के कारण ओला जनता मन अपन हिसाब से बताइस हे। बाकी हमर राय आप मन ला नेक्स्ट वीडियो म बताबो। अउ ये वीडियो म नया आए हा मोर दाई ददा हो त ओ दे, ओ दे सब्सक्राइब के बटन हे, दबा देवा गा ना गा। हाँ। हाँ, बोल दे, बोल दे, 17 झन रहिसे कहिके, कोई आबे नहीं करे।